विष्णुदस्वारुष्णया भावादिसंगते क्षीरेण समर्पयामि। ओम तदिग्रामन्नागारजुष्टारस्वस्य वाजिनः सुरभिनोमुखाकरत्नायुधाकृतो तद्नः समर्पयामि। ओम मधुवादामस्तु सूर्यः माधुर्गावो भवन्तु नः मधुना समर्पयामि। ओम स्वादुपवस्य मुखमे ओम स्वादुपवस्य दिव्याजन्मने स्वादमित्राग्रामणे स्वादमित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमागताभ्यः शर्करास्नानं समर्पयामि। फलोदकस्नानं समर्पयामि। या परमेशे त्वमेव केवलमहदासि त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मा सत्या रतं वच्मे सत्यं वच्मे अवत्वं माम् अवत्वं चिन्मयः त्वानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दादियोषे त्वमेश्वरे सर्वं जगदं त्वयि प्रतीयते त्वं भूमिरापो नलो निलो नमः त्वं चत्वारि महात्वदानि गम्भीरं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतमष्ट्यात् प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। ओम नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः।